अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेरा टीवी न्यूज़ में आया सायरा सुमरो माया सैयद समीला शिराजी सबका वेरी का नजर हेडलाइन ते केपीके में सिक्योरिटी फोर्सेस जो कार्रवाई चोटीह दहशतगर्द मारिजी विया। ISPR जो चवण आहे त सिक्योरिटी फोर्सेस पारां उत्तर वज़ीरिस्तान में भारतीय स्पॉन्सर्ड दहशतगर्दनि खिलाफ़ ऑपरेशन कयो वियो। स्पेन वाम वारे इलाइक़े में कार्रवाई में 18 दहशतगर्दनि खे जहन्नम भीड़ो कयो वियो। ॿियो ऑपरेशन ॾखण वज़ीरिस्तान में कयो वियो, जंहिं में 8 दहशतगर्द मारिजी विया। ISPR मूजिबि टियों ऑपरेशन बनू वारे इलाइक़े में कयो वियो, जंहिं में 8 दहशतगर्द मारिजी विया। फितनातुल हिंदुस्तान ख़िलाफ़ भरपूर अज़म सां कार्रवायूं जारी आहिनि। वज़ीर आज़म शहबाज शरीफ की सदारत हेठ वफ़ाक़ी काबीना जो इजलास क़ौमी ऐं आलमी मामलन ते गौर विचार। वज़ीर आज़म काबीना के परॾेही दौरनि ऐं मुलाक़ातनि बाबति एतमाद में वरितो। अफ़गानिस्तान मां अगराई ऐं ख़ारजियुनि जी चिड़ ॾियारींदड़ कार्रवाइनि जो जाइज़ो। वफ़ाक़ी काबीना पारां दहशतगर्दनि ख़िलाफ़ जंग में शहीद जवाननि के भेटा पेश। वज़ीर आज़म शहबाज शरीफ सां पीपल्स पार्टी के चेयरमैन बिलाल भुट्टो ज़रदारी की मुलाक़ात अहम मामलन ते गाॾियूं। PP चेयरमैन वफ़द समेत वज़ीर आज़म हाउस पहुतो। मुलाक़ात में पंजाब के वज़ीरनि पारां PP ख़िलाफ़ बयाननि ते ॻाल्हि ॿोल। पंजाब हुकूमत पारां इंतहा पसंद जमायत ते पाबंदी लाइ सिफारिश जो फ़ैसिलो। वज़ीर आला मरियम नवाज़ की सदारत हेठ इजलास अमन अमान सूरत हाल जो जाइज़ो वरितो वियो। एहलकारनि जी शहादत ऐं मिल्कियतनि जी तबाही में मुलविस अॻुवाणनि ऐं कारकुननि ते केस हलंदा। इंतहा पसंद जमायत जा समूरा असासा ऐं मिल्कियतूं औक़ाफ़ खाते जी तहवील में ॾिनियूं वेंदियूं। पधिराई में ॼाणायो वियो आहे त इंतहा पसंद तंज़ीम जा समूरा बैंक अकाउंट मंजमंद ऐं सोशल मीडिया अकाउंट बंदि कया वेंदा। सारियुनि जे अघ में लात ख़िलाफ़ बदीन ज़िले में शटरबंद हड़ताल। आबादगारनि ऐं सियासी धुरनि जे सॾ ते तलार, कड़ियो घंवर ऐं खोरवा में कारोबार बंद। टंडे बागे में आबादगार रोडनि ते निकिरी आया। एहतजाजी रैली कढी नारेबाज़ी कई वई। आबादगारनि अॻुवाणनि जो चवणु आहे त सारियुनि जो फसल लहंदे ई राइस मिल मालिकनि अघ घटाए छॾिया आहिनि। सारियुनि जो फ़ी मण 2200 रुपयनि में ख़रीद करे इस्तेसाल कयो पियो वञे। सारियुनि जो फ़ी मण अघ 4000 रुपया मुक़ररु करे नाजाइज़ कटौती बंदि कराई वञे। नवां जतोई वेझो लंजार बिरादरी के ॿिनि धुरनि में झेड़ो, नौजवान मारिजी वियो। दर्स थाणे जी हद में झेड़ो, धुरनि हिक ॿिए मथां हथियारनि जा मुंहं खोले छॾिया। फायरिंग में 25 वरनि जो औशाक लंजार मौके ते क़तल। कोटड़ी में पटड़ी पार कंदे 2 औरतूं ट्रेन के टक्कर में फौत। साइट एरिया के असदाबाद कॉलोनी वारी इलाइक़े में खौफनाक हादसो। फौती औरतन जी 22 वरनि जी सोरग पठान ऐं 40 सालन जी हसीना पठान तौर सुञाणप। फौती औरतन जा लाश DHQ अस्पताल मां ज़रूरी कार्रवाई बाद वारसन हवाले। शहदादपुर वेझो प्यार के परणे के तकरार तां धुरनि में झेड़ो। प्रेमी नौजवान जो पीउ क़तल। ॻोठ वलियो खान लाशारी में लाशारी बिरादरी के ॿिनि धुरनि में संगावती तकरार तां झेड़ो। फायरिंग गोलियूं लॻण करे ज़हूर अहमद लाशारी क़तल थी वियो। अली अमान ॾाढ़ू ऐं अमीर अली ज़ख़्मी। धुरनि में छिकताण। वारसन मूजिब ज़हूर लाशारी के पुट जबाल लाशारी 1 साल अॻु पसंद जो परिणो कयो हो, जंहिं तां बिरादरी जा कुछ माण्हू नाराज़ हुआ, जिन घरनि ते हमलो करे 1 ॼणे खे क़तल कयो। जवाबदार औरतनि खे अगवा करे विया आहिनि। औरतूं बाज़ियाब कराए जवाबदार गिरफ़्तार कया वञनि।